मुल्क में अगर कोई मास्क पहने दिखाई दे या वायरस के बारे में बात करे तो इसे सादा कपड़ों में मलबूस पुलिस अफसरान गिरफ्तार करके ले जा सकते हैं। डोनाल्ड ट्रंप ने कहा है कि ये वबा के फैलाव के पेश नज़र लोगों को स्कार्फ पहनने का मशवरा उन्होंने दिया है। सऊदी अरब ने रवां साल हज का इरादा रखने वाले मुसलमानों पर जोर दिया है। इटली में एक जगह ऐसी है जहां 50,000 से ज़ायद चीनी बाशिंदे जो थे वो आबाद थे, लेकिन हैरानकुन तौर पर वहाँ पे वबा ने एक केस भी सामने नहीं आया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद है आप सब लोग खैरियत से होंगे। आज की इस वीडियो में आपको बताएंगे कि एक नई तहकीक आई है जिसने WHO के पुराने क्लेम को गलत साबित कर दिया है कि ये जो वायरस है ये हवा के अंदर मौजूद नहीं होता। वो आपको बताएंगे हम अभी कि किस तरीके से उन्होंने मरीज़ जाने के बाद उनके कमरों के टेस्ट किए और वहाँ से क्या इन्फॉर्मेशन मिली। इसके अलावा हम आपको दुनिया भर में इस वक्त इससे क्या सिचुएशन चल रही है, अमेरिका में क्या हालात चल रहे हैं और क्या क्या हालात और वाक़यात आगे आने वाले हैं, ये सारे हम बताएंगे। इस वक्त हम बात करते हैं न्यूजीलैंड के शहर ऑकलैंड की। वहाँ पे एक अनोखी वारदात हुई कि जो है ना चोर जो है वो जो एक टेंट लगा हुआ था वबा की टेस्टिंग के लिए वो उठा के ले गए और उन्होंने ये भी नहीं सोचा कि ये जो टेंट है ये उन मरीज़ों का है जो इस वबा से मुतासिर हैं और ये वबा हमें लग सकती है। इसलिए जो है ना वो टेंट तो वो भूल गई है पुलिस। वो ऐलान ये कर रही है कि भाई वो जो भी लोग हैं जो इसको उठा के लेके गए हैं वो एक दफ़ा अपना टेस्ट करवा लें, क्योंकि उनका टेस्ट हर हाल में पॉजिटिव आएगा, क्योंकि वो जो टेंट लेके गए हैं जिसमें वो सोएंगे उसके अंदर जरासीम मौजूद हैं। मज़ीद तफसीलात से पहले प्लीज़ आप इस चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर दें और अगर आपको वीडियो पसंद आया तो इसको शेयर ज़रूर कीजिएगा। एक और तरीक़ाकार जो है ना वबा को कंट्रोल करने का अनोखा तरीका निकला है, वो है तुर्कमानिस्तान ने लफ्ज़ जो है इसका वायरस का उसके नाम लेने पर भी पाबंदी आयद कर दी है और जो पम्फलेट मालूमाती जो है ना निकाले जा रहे हैं उसके ऊपर भी इसको लेने की इसकी इजाज़त नहीं है। और इसके अलावा उन्होंने कहा है कि जो मुल्क में अगर कोई मास्क पहने दिखाई दे या वायरस के बारे में बात करे तो इसे सादा कपड़ों में मलबूस पुलिस अफसरान गिरफ्तार करके ले जा सकते हैं। अभी तक इस मुल्क में वायरस का एक भी केस रिपोर्ट नहीं हुआ, जबकि इसके हमसाया मुल्क में ईरान में तकरीबन 47,000 केस रिपोर्ट हो चुके हैं। इसके अलावा मैंने आपको जो तहकीक का बताया था कि यूनिवर्सिटी ऑफ नेब्रास्का के साइंसदानों की इस तहकीक में पता चला है कि वबा ना सिर्फ हवा में मौलिक रह सकती है बल्कि इससे हवा में सांस लेने वाले मरीज़ों में मुंतकिल भी हो सकती है। तजर्बात में मालूम हुआ कि अस्पताल के जिन कमरों से मरीज़ सेहतयाब होकर अपने घर जा चुके थे उन कमरों को काफ़ी दिन तक खाली रहने दिया गया और उनकी हवा में से जो है ना वो वायरस के जो है ना सैंपल लिए गए और उसके बाद अस्पतालों के कॉरिडोर्स में भी जहाँ पे वो पेशेंट्स जो आ जा रहे थे वहाँ पे भी वो मौलिक पाए गए हैं और मरीज़ों को जहाँ जहाँ से ले जाया गया था उसको टेस्ट करने के बाद पता ये चला कि उसके अंदर वबा के जरासीम मौजूद हैं और वो मरीज़ के जाने के बाद कमरा खाली होने के बाद अगर वहाँ पे हवा नहीं चल रही तो वो किसी भी शख्स के अंदर सांस लेते हुए जा सकते हैं। जबकि आलमी इदारा सेहत पहले हमें ये बता चुका था कि वबा जो है ना ये हवा में मौलिक नहीं रहती और ये दूसरे लोगों में हवा के ज़रिए मुंतकिल नहीं होती। उनकी ये ख़बर जो है ना लेटेस्ट रिसर्च ने गलत साबित कर दी है। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ने कहा है कि ये वबा के फैलाव के पेश नज़र लोगों को स्कार्फ पहनने का मशवरा उन्होंने दिया है। ये वही वेस्ट है जो कि पहले इस स्कार्फ का मजाक उड़ाया करता था, लेकिन अब वबा बहुत तेज़ी से फैल रही है और अमेरिका की तमाम 50 रियासतों में अब तक अपने कदम जमा चुकी है, जिसकी वजह से वहाँ पर फेस मास्क, सैनिटाइज़र्स, वेंटिलेटर्स और दीगर तबी आलात की शदीद किल्लत पैदा हो गई है। ये अमेरिका की बात कर रहा हूँ जो दुनिया की सुपर पावर है, जिनको बड़ा गुमान था कि हमारे पास दुनिया के बेहतरीन हथियार हैं और हमारे पास पता नहीं क्या क्या है, हम किसी को 2 मिनट में जो है ना सफ़ाई हस्ती से मिटा सकते हैं। आज इस वबा ने बेबस कर दिया उनको। और इससे पहले
ایک اور چیز میں آپ کو بتاؤں کہ امریکی محکمہ صحت نے کہا تھا کہ جی آپ نے ماسک پہننے کی ضرورت نہیں ہے، آپ کو ماسک تو آپ مریض کو پہننے کی ضرورت ہے جو کہ جو ہے نا اس سے افیکٹ ہوتا ہے اور کھانس کے وہ فضا کو آلودہ کر سکتا ہے، لیکن اب وہ کہہ رہے ہیں کہ بھائی اس کو پہنے بہت ضروری ہے، اور جن کے پاس یہ نہیں ہے اب وہ سکارف پہن لیں، جیسے کہ جو ہے نا ٹرمپ کہہ چکے ہیں، اور یہ سکارف اسی طرح پہنیں گے جس طریقے سے انہوں نے مسلمانوں کے لیے جس کو خوف کی علامت بنایا ہوا تھا کہ جس نے بھی اپنا منہ ڈھانپا ہوتا تھا سکارف سے اس کو پتہ نہیں ایسی نظروں سے دیکھتے تھے کہ پتہ نہیں اس نے کیا جرم کر دیا ہے۔ اس کے علاوہ ٹرمپ نے ان عوام کو خبردار کیا ہے کہ وبا کے سبب اگلے 2 ہفتے انتہا سے زیادہ دردناک ہو سکتے ہیں، اور وائٹ ہاؤس نے وبا سے 2.5 لاکھ تک اموات کا خدشہ ظاہر کیا ہے۔ مجھے سمجھ نہیں آتی یہ خدشے کیوں ظاہر کرتے ہیں، کیوں ایڈوانس انفارمیشن دینے کی کوشش کرتے ہیں، اور جبکہ جو ہونا ہے وہ تو ہونا ہی ہے، لوگوں کو خوف زدہ کرنے کی کوشش کر رہے ہیں کیا کر رہے ہیں۔ اور جو کہ صدر ٹرمپ کے مشیر ہیں ڈاکٹر فاؤچی، انہوں نے تصدیق کی ہے کہ کم سے کم 1 لاکھ اموات کے لیے تیار رہنا چاہیے، جبکہ آپ کو ہم پہلے بتا چکے ہیں کہ امریکہ کے اندر ہر سال تقریباً لاکھوں لوگ انفلوئنزا کے سیزن میں مرتے ہیں، لیکن ابھی اس وقت اس کی رفتار تھوڑی سی زیادہ ہے۔ امریکہ میں 741 لوگ ایک دن میں گزشتہ روز میں ہلاک ہوئے، جس کے بعد ان کی جو مجموعی تعداد ہے وہ 4000 کے قریب پہنچ چکی ہے، جبکہ 1,95,000 سے زائد جو ہے نا کیسز وہاں پر رجسٹر ہو چکے ہیں۔ اٹلی وبا سے سب سے زیادہ متاثر ہونے والے چند ممالک میں سے ایک ہے، جہاں یہ موذی وبا اب تک 12,000 سے زائد لوگوں کی زندگیاں نگل چکی ہے، مگر اٹلی میں ایک جگہ ایسی ہے جہاں 50,000 سے زائد چینی باشندے جو تھے وہ آباد تھے، لیکن حیران کن طور پر وہاں پہ وبا نے ایک کیس بھی سامنے نہیں آیا۔ ان لوگوں میں سے اکثر لوگ اٹلی میں جو ہے نا وبا پھیلنے سے قبل چین گئے تھے نئے سال کے موقع پر، واپس آئے، اور وہاں پہ واپس آنے کے بعد انہوں نے اپنی آنکھوں سے دیکھا تھا کہ چین میں کیسے ہو رہا ہے، کیا ہو رہا ہے، اور وہاں پہ بچنے کے لیے کیا کیا جو ہے نا احتیاطی تدابیر اپنائی جا رہی ہیں، جبکہ وہاں پہ جو موجود لوگ تھے وہ جو ہے نا وہاں پہ موجود لوگ اٹلی میں جو لوگ موجود تھے وہاں پہ ان کو خوفزدہ جو ہے نا انہوں نے کہا کہ تم ہمیں خوفزدہ کر رہے ہو تم، حالانکہ انہوں نے خبردار کرنے کی کوشش کی تھی اور اپنے گھروں میں رہنے کی دلیل کی تھی، لیکن کسی نے نہیں مانا، اور ان چینی باشندوں نے جو حالات دیکھے تھے سماجی میل جول کے وہ سب انہوں نے چین کی فالوئنگ کی، اور اس کے بعد ہوا یہ کہ اٹلی میں تباہی مچ گئی، اور جو ہے نا یہ ان لوگوں کے اندر 50,000 کی آبادی میں جن کے اپنے آبائی ملک کے اندر یہ کہ وبا پھیلی تھی ان میں ایک کیس بھی نہیں نکلا۔ ابتدا میں جب اٹلی میں یہ وبا پھیلنا شروع ہوئی تھی تو مقامی آبادی نے اس چینی کمیونٹی کو نفرت کی نظروں سے دیکھنا شروع کر دیا تھا، اور ان کے خیال میں وبا ان کی وجہ سے پھیلنا شروع ہو گئی تھی، لیکن یہ اب غلط ثابت ہو چکا ہے، اور جو کہ اٹلی کے جو حکام ہیں انہوں نے تسلیم کیا ہے کہ اطالوی وزارت صحت کے اعلیٰ عہدیداروں کا کہنا تھا کہ ہم اس چینی کمیونٹی کو مسئلہ سمجھ رہے تھے، لیکن حقیقت میں انہوں نے ہم سے زیادہ ذمہ دارانہ طرز عمل کا مظاہرہ کیا اور ہمارے لیے ایک مثال قائم کر دی۔ اگر باقی اطالوی شہری بھی انہی کی طرح ذمہ داری کا مظاہرہ کرتے تو ملک میں وبا کی اتنی شدت نہ ہوتی۔ جرمنی کے سائنسدان بہت زیادہ محنت کر رہے ہیں، جہاں ویکسین پہ محنت کر رہے ہیں وہاں وہ ٹیسٹ کے اوپر بھی محنت کر رہے ہیں، کیونکہ ٹیسٹ بہت زیادہ امپورٹنٹ ہے، اور وہ اپنی کیپیسٹی بڑھانے کی کوشش کر رہے ہیں۔ جہاں جرمنی اب روزانہ 40,000 ٹیسٹ کرنے کی صلاحیت موجود تھی، انہوں نے نئے طریقہ کار جرمنی نے ایجاد کیا جس کے ذریعے جلد از جلد 10 گنا زیادہ تیزی سے وہ ٹیسٹ کر سکتے ہیں، اور اب جرمنی 4 لاکھ کے قریب جو ہے ٹیسٹ کرنے کے قابل ہو گیا۔ دنیا بھر میں وبا سے اس وقت 43,000 افراد اپنی زندگی کھو چکے ہیں، اور 9 لاکھ کے قریب جو ہے نا متاثر ہو چکے ہیں۔ ورلڈ بینک نے کہا ہے کہ عالمی وبا کے پیش نظر معاشی مشکلات کو ٹالنا ممکن نہیں ہے، جبکہ ایشیا کے کئی ممالک سمیت دنیا بھر میں 2,40,00,000 لوگ غربت سے نجات حاصل کرنے جو ہے نا نہیں کر پائیں گے۔ بیسیکلی ابھی ہمیں نہ صرف وبا سے لڑنا ہے، ہمیں غربت سے بھی لڑنا ہے، معاملات بہت زیادہ خراب ہو جائیں گے۔ سعودی عرب نے رواں سال حج کا ارادہ رکھنے والے مسلمانوں پر زور دیا ہے کہ وہ غیر یقینی صورتحال کے پیش نظر بکنگ کروانے سے پہلے ہی انتظار کریں۔ سعودی عرب کی وزارت حج کا کہنا ہے کہ مملکت زائرین کی جو صحت و سلامتی کے لیے فکر مند ہیں وہ جو ہے نا اس لیے انہوں نے کہا ہے کہ آپ پیشگی معاہدے
मत करें, आप वक्त का इंतज़ार करें। और रवां साल जुलाई और अगस्त में हज के लिए 22 लाख लोगों को मक्का और मदीना रवानगी की मुतवक्का थी, जिसको भी रोक दिया गया। और इससे कबल वबा के पेश नज़र उम्रे पर भी जो है ना पाबंदी लगी हुई है अब तक, जबकि लोगों को मक्का और मदीना में दाखिल होने से भी रोका जा रहा है। वबा का फैलाव रोकने के लिए इंडिया में लॉकडाउन नाफिज तो हो गया है, लेकिन अब जो मकामी ज़राए अबलाग की खबरें आ रही हैं वहाँ पे एक केओस पैदा हो गया है। वहाँ पे बेतहाशा लोग लंबी लंबी लाइनें लगा के जो है ना बैठे हुए हैं, उनको बसें नहीं मिल रही हैं, उनको जो है ना कोई सफ़र करने के लिए लोग 700-700 किलोमीटर पैदल चलना शुरू हो गए हैं। और वो जो सोशल डिस्टेंसिंग का पर्पस था कर्फ्यू नाफिज करने का, वो सारे मामलात वो सारे के सारे बेकार हो गए हैं। जनूबी कोरिया ने ऐलान किया है कि आलमी वबा के दौरान जो भी क्वारंटाइन से गैर ज़रूरी तौर पर बाहर निकलेगा उसको कैद कर दिया जाएगा, जबकि बरतानिया में एक दिन में अब की सबसे ज़्यादा तकरीबन 563 अमवात रिकॉर्ड की गई हैं, जिसके बाद मुल्क में होने वाली कुल अमवात की तादाद 2000 से तजावुज़ कर गई है। और बुध के रोज़ सुबह 9 बजे तक मुल्क में 1,52,000 से ज़ायद लोगों के टेस्ट हुए, जिनमें से 29,474 के जो नताइज हैं वो मस्बत आए। ये इस वक्त सूरत हाल चल रही है पूरे दुनिया के अंदर। मैं ये समझता हूँ कि इस वक्त जो मामलात हैं वो इंतहाई संगीन है यूरोप के लिए और अमेरिका के लिए, और हमारा तो वैसे ही अल्लाह ताला मालिक है, इंशाल्लाह अल्लाह ताला हमें महफूज करेगा, क्योंकि हमारे पास ना रिसोर्सेज है ना हमारे पास क़ुव्वत है इस बीमारी से लड़ने की। जो भी होगा वो देखा जाएगा। अल्लाह ताला हमें इस बीमारी से महफूज रखे। अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी है तो प्लीज़ आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, बेल आइकॉन को प्रेस कीजिएगा, और अगर वीडियो पसंद आया तो शेयर ज़रूर कीजिएगा। अपने दोस्तों जो कारोबार हमसायों का खास ख्याल रखिएगा। एंड तक के लिए इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़।